राम राम दोस्तों, RRM Marwari जुगाड़ यूट्यूब चैनल में आपरो एक बार बड़ा स्वागत है। तो मैं हूं आपरो हाथी रावताराम चौधरी और आज आप हुणो एक बात, एक सेठ और सेठाणी। जंवर में आगे न्याव करता, अधर न्याव करता तो वो कीकर करता। तो बहुत पुराने टाइम री बात है। एक सेठ हा और बांके चार लड़का। सेठ बीं गांव में मानीजोड़ा, बहुत ठाट बाट हो और बढ़िया धंधो चलतो हो और घणा ही हळी माळी राखोड़ा जके काम करणिया नौकर चाकर बीजा है ना। तो एक दिन रो समाजोग हो, सेठाणी गया पाणी लावण वास्ते और रस्ते में कसाईयों री बाह पड़ती। तो एक कसाई आगे गाय काटे हो, तो सेठाणी आपरे हिंदू धर्म रे नाते बीं कसाई ने कह्यो कि गाय ने छोड़ दे। तो बिण कसाई कह्यो, हूँ यूं तो छोड़ूं कोनी, और थू मेरे हाथे आवे तो हूँ इने छोड़ दूं। तो सेठाणी पतिव्रता ही, फिर भी बिण देख्यो ये गऊ रा प्राण बचे, तो हूँ जूं परी बींगे हाथे। तो सेठाणी बींगे हाथे गी परी और घरे जान सेठों ने कह्यो कि मेरे मां आज एड़ी बीती है। ये कसाई गाय काटे हो और गाय रा प्राण बचावण वास्ते मैं मेरो पतिव्रता धर्म जो नष्ट कर दियो। तो सेठ कह्यो भाई के गाय रे वास्ते थे कियो कोई बात कोनी और 100 ही गुना थने माफ है, कांई कोनी। वह तो घणा थोड़ा दिन हुया और सेठ जी बूढ़ा बूढ़ा होयो और गया परा। तो बीं कसाई रे संपर्क में आवणे रे कारण सेठाणी रे एक लड़को हो गयो। और बीं बात रो सेठ ने, सेठाणी ने, बीं कसाई ने, तीनों ने ठा, चौथे ने ठा को। तो सेठ जाण ढूका बिण टाइम आपरे बही खाता में लिख दियो कि भाई ओ एक आमने आंसरो है कोनी, तो इण वास्ते तीनों रो ही संपत्ति जगीर में बंटे। वह तो सेठ गया पासा बंटवाड़ो हुयो, तो बही खोली ने क्यों बींगे मां लिखोड़ो के तीन हिस्सा बराबर। तो बींगा भाई पाड़ोई कह्यो, भाई सेठों रे सोरा चार न बंट तीन क्यों? तो भाइयों ने तो कियो, पाड़ोइयों ने कियो, गांव रा ने कियो, हैंग भेळा तो मिनख आवे जो कोई के भाई सोरा चार है, चार बंट होई, तीन तो मैं तो मारे मुंडे को कोई। हुआ भाई हागेड़ी हुई ख्वासा ताण। 84 गांव भेळा किया। किया तो सेठ के लिखियो तो पांतरे में लिख दियो होई, पण मैं बंट तो चार सोरा है तो चार होई, तीन क्यों हो? वह भाई बात हागेड़ी ख्वासा ताण हुई, तो के हमें हालो जंवर हालो न्याव कराए ना। तो आगे जंवर रे मां कालीरूणा जाट न्याव करता। वह बठे गया रे भाई जंवर। तो चौधरी साहब अब कह्यो कि भाई, वो चार ही बेटों ने मेरे कन लियाओ, लारला गांव रा थे हाकड़ा आइयो ने बोने सोमरा मेल दो। तो बोने एक एक नारियल लेन मंगा लिया चारों ने, और चारों ही जाय परान बठे हाजिर होया है। तो बठे हाजिर होया तो बोने बढ़िया खाणो बीजो खाए, खाण दिया चारों ने। चौधरी उठ्यो, एक आटे रो पूतलो बणायो, बणाए फिर रात री 10 एक बजी लेन गयो, बीं आपरे हेंगा हूं मोटूड़े बेटे कने। ले जाए तुरंत कह्यो के भाई हेठ है, तेरे बाप है, अगर तू ईं संपत्ति में हकदार होए, इन हाथ जूत ठोक। क्यों मोटूड़े बेटे कह्यो भाई, कईं है तो थे मेरे पिताजी रो कह दियो के भाई ओ पूतलो बणावड़ो हेठों रो, मने बंट मिले के सही मत मिले, मैं तो इंगे जूत नहीं पाई सके। हुआ भाई, बा टाइम खत्म हुई, लार री टाइम 12-1 बजी, हेठ गया बेणु नानकिये कने, और बीने जान कह्यो के थारे मोटूड़े भाई तो जूत ठोक लिया और आपरो बंट कायम कर लियो। अगर तेरो ही हिस्सो कायम करनो होवे तो हेठ है, तेरो बाप है, आटे रो बणावड़ियो, नी हाथ जूत ठोकणा ठोक। बेण कह्यो, भाई मोटूड़े ठोक दिया तो ठोक दिया, और मैं हूँ तो मेरे बाप रे जूत नी पाईजे। चाहे बंट मिले तो के, भले मती मिले तो के। हुआ भाई, बींगो टाइम निकल गयो। 3:30 बजी गया दूजोड़े कने, तीजे नंबर वाला कने। बीने ही जान बा आगे ही बात कही। तो बेण ही कह्यो भाई के मेरे बाप रे जूत मैं हूँ तो नी पाईजे। चाहे बंट मिले तो के, नी मिले तो के, मैं हूँ मेरे बाप रे जूत नी ठोकीजे। हुआ भाई, बींगो टाइम खत्म होयो। गया चौथोड़े कन। चौथोड़े कन जान कह्यो भाई, तीने तो आपरो बंट कायम कर लियो और थू ही आटे वाले पूतले रे हाथ जूत ठोकणा जो ठोक। तो बेण कह्यो के भाई बंट ही कायम करणो वे तो हाथ री जगह हूँ तो शब्द ठोक दूंगे। बोले पग लियो न हंबियो जो बीं आटे रो पूरो कसूमर काट दियो, एकदम पखेर दियो, ठोक सत्यानाश कर दियो। हुआ भाई, चौधरी साहब आज हो गया, 4 बजे रो टाइम हो, थोड़ी देर होयो गाँव गैर भेळो। भेळो होन रह्यो, क्यों कह्यो बीं चौधरी के भाई, सेठां री संपत्ति में बराबर बात सही है, तीन बंट है। तो गाँव रे कह्यो के भाई छोरा चार तीन बंट, आ थे बात कीकर को? तो के आंगे माँ बैठी है कोई? तो के माँ बैठी है, बुलाओ बीने। वा गया बुलाए माँ ने। माँ ने बुलान लाया ने कह्यो के भाई देखो हाची बात कहणी, कूड़ी नी कहणी। ओ चौथे नंबर वालो छोरो है जको ओ थारे अंश रो है कोई। क्यों बीं हेठोणी कह्यो के आ हाची बात है, ओ म्हारे अंश रो नी है के। तो बिण चौधरी अदर न्याव करणी, आटे रो पूतलो बणानी आपरी होशियारी हूँ न्याव कियो और पतो लगा दियो के ओ इन अंश रो नी है। जना बीं हेठोणी हुणे के भाई यो गाय जादूड़ी, गाय ने छोड़ावण वास्ते मैं वो काम कियो और ई बात रो मने न हेठों ने ठा हो और दूजो बीं कसाई ने ठा हो। बीजो किने ठा हो कोनी। इण वास्ते हेठ गया जने कह्यो के भाई ये तीन हमने अंश रा, हम तीनों रो बंट करणो, चौथो है जको हमने अंश रो नी। वाह भाई, तो बा बात हुणी मिनखों रे मां, जो मिनखों ने ठा पड़ गयो और यूं आटे रो पूतलो बणान हेठों रो न्याव कियो और बन लड़ता घरे मेल्या। तो आ बात थाने केड़ी लागी, मने लाइक कमेंट करन जरूर बताइयो। अगर मेरे चैनल में नुआ तो मेरे चैनल सदस्यता देन घंटी वालो बटन दबा दियो, तो आवण वाला धके एड़ा नुआ वीडियो नोटिफिकेशन थारे कने हेंगों पहला पूगी। मिलो एक धके नवे वीडियो में। जेड़ ताई राम राम, नमस्कार, खमा घणी, जय श्री कृष्णा और जय श्री राम।